बिस्मिल्लाह वल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। वेलकम टू अचो त कुरान सिखो सिंधी में वीडियो नंबर 4 इंशाअल्लाह। वीडियो नंबर 3 में असां ॾिठोसीं सूरह स्वाद जेका 38 नंबर सूरत आहे क़ुरान पाक जी, उन जी आयत नंबर 29 आहे। उन जो तर्जुमो आहे हीउ क़ुरान बरकत वारो किताब आहे जो उन खे तोॾां नाज़िल कयोसीं त जीअं माण्हू उन जे या इन जी आयतुनि में ध्यानु कनि ऐं अक़ुल वारा नसीहत वठनि। हाणे इहो आहे सबबु अलाह पाक ॿुधायो क़ुरान पाक खे नाज़िल करण जो। इहे ॿ सबब आहिनि त जीअं असां माण्हू यानी असां इन जी आयतुनि में ध्यानु कयूं, हिन गौर फ़िक्र कयूं ऐं अक़ुल वारा नसीहत वठनि। जेकॾहिं असां अक़ुल वारा आहियूं त नसीहत वठूं। त हिन में ॿ ॻाल्हियूं अहम हुयूं, लियदबरु आयातिही व लियतज़क्कर उलुल अलबाब। त हीअ जेके हेडरे में लिखियल आहे न, लियदबरु इन जी आयतुनि में ध्यानु कनि, लियतज़क्कर अक़ुल माना नसीहत वठनि, उलुल अलबाब चइबो आहे अक़ुल वारा। हाणे ॿ लफ़्ज़ अहम आहे हिते, तदब्बुर ऐं तज़क्कुर। त इहे असां सम्झी आया हुआसीं। अॼु असां इंशा अल्लाह ताला ॾिसंदासीं आयातिही खे। इन जो मतिलबु आहे इन जे आयतुनि में। त अॼु जो मौज़ू छा रहंदो? आयातिही मां छा मुराद आहे, इन खे सिखंदासीं। आयाती सभ खां पहिरीं त ॾिसजे इहे ॿ लफ़्ज़ आहिनि, आयात प्लस ही। हाणे आय जी माना आहे आयत, वाहिद माना हिकु आयत, आया माना हिकु आयत, आयात थींदो उन जो जमो यानी आयतूं। पोइ आहे हिते ही जी माना आहे इन जी, यानी इहो केॾे थो इशारो करे, कंहिंजी, इन किताब जी आयतुनि में। ठीकु आहे। हाणे आयात ही माना इन जे आयतुनि में, या अञा सवलो करे चइजे क़ुरान जी आयतुनि में। छा कनि? लियदब्बरु आयातिही, इन किताब जी आयतुनि में ध्यानु कनि। हाणे आयत लफ़्ज़ जा ॿ मतिलब आहिनि, हिकु क़ुरानी आयत, ॿियो अल्लाह जी निशानी। वल्लाहु अलम। हाणे क़ुरानी आयत जेकॾहिं जमा कयूं त क़ुरानी आयतूं, इन्हनि जो मतिलबु छा आहे? उहो हिते ॾिसो आयो आहे, ही सूरह अर-राद 13 नंबर, उन जी आयत नंबर आहे पहिरीं। हाणे हिन में छा आयो आहे? तिल्क आयातुल किताब, ही किताब जूं आयतूं आहिनि। साफ़ ज़ाहिर आहे क़ुरान पाक जी आयतुनि ॾे इशारो आहे। हाणे क़ुरान पाक में कुल आयतूं आहिनि घणियूं? 6236। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम जो तइदाद आहे 113। त उहो हिन सां जमा कंदासीं त कुल तइदाद छा थींदो आयतुनि जो क़ुरान पाक में? 6349। त यादि रखणु खपे त कुल सूरतूं 114 आहिनि क़ुरान पाक में, पर सूरह तौबा जे शुरूअ में बिस्मिल्लाह आहे, ऐं जेका बिस्मिल्लाह सूरह नमल में आई आहे उहा हिननि आयतुनि जे नंबर में ॻणिजी चुकी। त माना 6236 प्लस 113, त टोटल आयतूं थियूं 6349। हाणे क़ुरानी आयतुनि में तदब्बुर करण जो मतिलबु छा थियो? मतिलबु इहो थींदो त हर क़ुरानी आयत में गौर करणु। मसलन जिन आयतुनि में पोयनि क़ौमुनि जो ज़िक्र आहे, उन्हनि मां कहिड़ो सबक़ थो मिले, किथे ईअं किथे कीअं ख़ुदा पाक इंसान खे मुखातिब आहे, ऐं हिन जेके नबी सुगरा मोकिलिया आहिनि उहे अलाह पाक जो कहिड़ो मैसेज खणी आया, दुनिया जी हक़ीक़त छा आहे ऐं आख़िरत जी हक़ीक़त छा आहे, मौत छा आहे, ज़िंदगी छा आहे, धोखो छा आहे, ख़ैर छा आहे, अलाह पाक इंसान जी हयाती जो मक़सदु छा ॿुधायो आहे। ऐं क़ुरान पाक कहिड़नि कमनि करण जी तरग़ीब ॾिए थो, कहिड़नि कमनि खां रोके थो। इहे सभु ॻाल्हियूं क़ुरान पाक जी आयतुनि में आहिनि। त इन्हनि ते सभिनी खे अलाह पाक ईअं कोन चयो आहे त हिननि 5 या 50 आयतुनि ते गौर कयो, न, आयतुनि में गौर कयो, माना पूरी आयतुनि में सभिनी में गौर कयो। उन खां पोइ आयत जी ॿी निशानी आहे, जेको माना ॿियो मतिलबु आहे, उहो आहे निशानी। आयत माना निशानी, माना अलाह पाक जी निशानी। त हाणे
इहो कीअं ॾिसूं हिते ॾिसो ही आयो आहे सूर आहे 41 नंबर इहो हूंदी हामीम अल सजदा ठीकु आहे त इन जी आयत नंबर आहे 37 इन में छा थो अचे वमिन आयातिहिल लैल वन्नहार वशम्स वलक़मर तर्जुमो छा थो चए ऐं संदसि कुदरत जे निशानियुनि मां आहिनि राति ऐं ॾींहं ऐं सिज ऐं चंड माना इहे थियूं अल्लाह पाक जूं निशानियूं ठीकु आहे हाणे अल्लाह पाक जे निशानियुनि में गौर करणु कीअं थींदो माना मसलन अल्लाह पाक जी ख़लक़त आहे जीअं इंसान आहे ॿी का मख़लूक आहे हुननि जो रहण करणु आहे खाधो खाइणु आहे ज़मीन जा ज़िलज़िला था अचनि मींहुं आहे बारिश थी पए सुबुह थो थिए शाम थी थिए वण टिण ॾिसूं था पिया हज़ारे किरोड़े क़िस्मनि जा आहिनि जंहिंजे असांखे माना गुल मुख़्तलिफ़ कलरनि जा ऐं ॾिसो सीन तमामु के नंढा के वॾा के थुल्हा के सन्हा हुननि जी ब्रांचूं कीअं बीठियूं आहिनि ज़मीन में अल्लाह पाक कीअं हुननि खे पाणी थो पुॼाए पियो उन्हनि सभिनी ते गौर करणो आहे पन कीअं हिकिड़े वण में हिकिड़ी क़िस्म जा पन ॾिसो त साॻे क़िस्म जा हज़ारे पन हूंदा उन्हनि में को फेर कोन्हे को बर्फ़ थी किरे त हिकिड़ी क़िस्म जो फुड़ो थो करे को फेर कोन्हे उन्हनि में कहिड़ी डिज़ाइन आहे केरु आहे ख़ालिक़ इहो इन सभिनी ते गौर करणो आहे जबल आहे समुंड आहिनि समुंड में हज़ारे मख़लूक़ात आहे जेके असांखे पूरी ख़बर कोन्हे का केतिरी हुनजी डेप्थ आहे छा डेप्थ आहे हुनजी हुन में माण्हू कीअं ॿेड़ियूं हलनि थी पियूं सभु क़ुर जी आयतूं आहिनि इहे माना निशानियूं आहिनि अल्लाह पाक जूं उहे तव्हां उन्हनि में ॾिसणा हुन में सबक़ु वठिणो आहे ठीकु आहे हुन में तदबुर करणो आहे गौर फ़िक्र करणो आहे आसमान आहे ज़मीन आहे सितारा आहिनि इहे सभु अल्लाह पाक जूं निशानियूं आहिनि जंहिंमां अल्लाह पाक जे वजूद ताक़त ऐं उन जे इल्म जी ख़बर पवे थी इहे सभु निशानियूं आहिनि जिन में नसीहत आहे पर नसीहत वठंदा केरु अकुल वारा अल्लाह पाक चयो उलिल अलबाब नसीहत वठनि अकुल वारा ऐं ॿ हिकिड़ी ॿियूं अहम निशानियूं आहिनि अल्लाह पाक जूं जिन में असांखे नसीहत वठणु खपे हक़ीक़त में जेकॾहिं असां अकुल वारा हुजूं त उहे कहिड़ियूं आहिनि सभ खां पहिरीं मौत ॾिसो न नंढो वॾो औरत मर्द उमिरि जो को क़ैद कोन्हे को त कहिड़ी उमिरि में मौत अचे थो कीअं थो अचे सभिनी खे अचे थो पोयनि खे बि आयो असांजे ज़माने में असां अखियुनि सां मौत ॾिठो आहे माण्हुनि जो ऐं ॿिया जेके असां खां पोइ ईंदा उन्हनि सभिनी खे मौत अचिणो आहे छा मौत इहा घटि नसीहत आहे इंसान खे त इन मां सबक़ु हासिल करे हयाती जो मक़सदु छा आहे आया जॾहिं माण्हू ॼाए थो हयाती पूरी करे वञे थो त छा कहिड़े मक़सद तां आयो आहे कहिड़ो उहो मक़सदु पूरो करे थो या न हुन में जेका हयाती मिलियल आहे हयाती मिलण सां गॾु मौत जो काउंट शुरू थी थो वञे जेतिरी उमिरि वधे थी हक़ीक़त में उहो मौत वेझो थो ईंदो वञे छो जो अल्लाह पाक ज़िंदगी जो हिकिड़ो माना पूरो हिकिड़ो ख़लकियल आहे न जेको आहे त भई हिते ई ज़िंदगी हिनजी रहंदी त ॻाल्हि इहा आहे त माण्हू कमज़ोर पैदा थियो कमज़ोर जवान थियो ताक़तवर वरी कमज़ोर थींदो कुराड़ो थींदो उन खां पोइ बहरहाल के कुराड़ा थियनि न थियनि ठीकु ॻाल्हि इहा आहे त जेका हयाती दुनिया में आई उन्हनि जी ज़िंदगी ख़तमु थियणी आहे मौत अचिणो आहे इहा शइ बरहक़ आहे त इहा शइ जॾहिं बरहक़ आहे त पोइ छा इन शइ जी तयारी आहे इहा आहे इन में गौर फ़िक्र करणु जॾहिं बि को मौती थिए थी छा झटि घणी ताईं असां हुनजे असर में रहंदा आहियूं ख़ुदा जो ख़ौफ़ रहंदो आहे पर छा उन मां को असां सबक़ु हासिल कंदा आहियूं सबक़ु हासिल करणु खपे उन खां पोइ ॿी ॻाल्हि आहे वक़्तु अॻे रहियो आहे असां कोन ॾिठो हाणे ॾिसूं था पिया असां खां पोइ वरी वक़्तु हलंदो असां कोन ॾिसी सघंदासीं छा इहा नंढड़ी शइ आहे जंहिं खां नसीहत न वठिजे मौत कंहिंजे माना न मौत कंहिंजे क़ाबू में आहे ऐं न वक़्तु कंहिंजे क़ाबू में आहे कोई इंसान अहिड़ी ताक़त ख़लक़ की आहे जो मौत खे पंहिंजे क़ाबू में करे सघे कॾहिं मुमकिन ई न आहे इनखे अल्लाह पाक जी इहा शइ ख़लकियल आहे इहा असांजे साम्हूं आहे असां वक़्तु गुज़रंदे ॾिसूं था पिया ऐं तकिड़ो थो गुज़रे सालनि जा साल गुज़रियो था वञनि झटि घड़ी में इहो असांजे अखियुनि अॻितो मिसालनि इन मां मिसाल मां नसीहत वठणी आहे ऐं वक़्त खे इस्तेमालु करणो आहे जीअं अल्लाह पाक चाहे थो इस्तेमालु कयो ईअं इस्तेमालु करणो आहे हाणे हिन
आयत में न क़ुर पाक जो 2 आयतूं मां खणी आयो आहियां। हीअ सूरह 45 सूरह जासिया ऐं हिन जूं 2 आयतूं आहिनि 5 ऐं 6। इन्हनि ॿिन्ही में वरी इहे ॿई मानाऊं आयत जूं गॾु आहिनि। त इंशाअल्लाह असांखे सिखण में वधीक मदद मिलंदी हिन में। हाणे पहिरियों आहे हीअ 5 नंबर आयत में ॾिसो हिते आयातुनि लिखियो पियो आहे ऐं हीअ चवे छा थी आयत तर्जुमो आहे ऐं राति ऐं ॾींहं जे फेर घेर में ऐं जेकी अल्लाह आसमान खां रोज़ी नाज़िल कई पोइ उन सबबा ज़मीन खे संदसि गैर आबादीअ खां पोइ आबाद कयईं तंहिं में 2 ॻाल्हियूं ऐं वावनि जे हलाइण में 3 ॻाल्हि उन्हनि माण्हुनि लाइ निशानियूं आहिनि। इहे अलाह पाक 3 ॻाल्हियूं ॿुधायूं अलाह पाक जूं निशानियूं जेके सम्झ रखंदा आहिनि लिक़ौमी यअक़िलून। इहे आयतूं कंहिंजे लाइ आहिनि निशानियूं जेके सम्झ रखंदा आहिनि। अलाह पाक ॾिसो साॻी सूरह स्वाद वारी वरी हिते यअक़िलून जी ॻाल्हि कई। हुते उलुल अदबाब हुयो त अक़ुल वारा माण्हू ऐं हिते जेके सम्झ रखंदा आहिनि जेके अक़ुल रखंदा आहिनि ॻाल्हि साॻी थी वई। उन खां पोइ ॿियो आहे तिल्क आयातुल्लाह नतलूहा अलैक बिलहक़। इहे अल्लाह जूं आयतूं आहिनि जे तोखे सच सां पढ़ी ॿुधायूं था। पोइ अल्लाह ऐं संदसि आयतुनि पुॼाणा कहिड़ी ॻाल्हि ते ईमान आणींदा। हाणे इन में 2 ॻाल्हियूं हिते अची वयूं त हीअ आहिनि अल्लाह पाक जूं निशानियूं ऐं हीअ आहिनि अल्लाह पाक जूं आयतूं क़ुर पाक वारियूं जेके रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोखे सच सां पढ़ी ॿुधायूं था। ही खणियूं आहिनि पढ़ण वारियूं ॿियनि खे ॾिसी करे अल्लाह जी निशानी उन मां सबक़ वठिजे। त इहे थियूं 2 मानाऊं आयत लफ़्ज़ जूं। अल्लाह पाक खां दुआ आहे त असांजो ॿुधण ऐं ॿुधाइण इंशाअल्लाह क़बूल फरमाए ऐं जेकॾहिं का ग़लती थी आहे त अल्लाह पाक पंहिंजे करम सां माफ़ फरमाए। आमीन या रब्बुल आलमीन। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।